पंढरपूर साई बाबा रमावर बाबा रमावर साई बाबा रमावर शुद्ध भक्ती चंद्रभागा भाव पुंडलिक जागा पुंडलिक जागा भाव पुंडलिक जागा याहो याहो अवघे जण करू बाबांसी वंदन साईंसी वंदन करू बाबांसी वंदन गणो म्हणे बाबा साई भाव भाव माझे आई भाव माझे आई भाव भाव माझे आई घालील लोटांगण वंदीन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे प्रेमे अलिंगीण आनंद पूजन भावे वाळीन म्हणे नाम त्वमेव माता च पिता त्वमेव त्वमेव बंधुसखा त्वमेव त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृति स्वभाव करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणायति समर्पयामि अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरिं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं भजे हरे राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे हरे श्री गुरुदेवा दत्त हरि ओम यज्ञमयजन्त देवास्तानि धर्माणि प्रथमान्यासन्ना ते हणाकं महिमान सचन्त यत्र पूर्वे साध्या सन्ति देवा ॐ राजाधिराजाय प्रसह्य साहिने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे समे कामान् कामकामाय मह्यं कामेश्वरो वै श्रवणो दधातु कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः ॐ स्वस्ति साम्राज्यं भोज्यं स्वराज्यं वैराज्यं पारमेष्ठं राज्यं महाराजमाधिपत्यमयं समन्तवर्या ईशा सार्वभौम सार्व युषान्तादात्परार्धात् पृथिव्यै समुद्रपर्यन्ताय एकराळिति तदप्येष श्लोको विगीतो मरुतः परिवेष्टारो मरुतस्यावसङ्गृहे आवीक्षितस्य कामप्रियर्विश्वे देवाः सभासदैति श्रीनारायण वासुदेवाय सच्चिदानन्द सद्गुरु साईनाथ महाराज की जय।